presented by Aryan Recording। तो भूले खातिर रनिया रे दादू में पनिया डीजे अखिलेश लोहान दादू में पनिया दादू में पनिया तो भूले खातिर रनिया रे दादू में पनिया रे ओ तो भूले खातिर रनिया रे दादू में पनिया रे हो तो प्यार पहिले जिके चिनार गइले हो तो प्यार पहिले जिके चिनार गइले खत्म पहिले कहानिया रे तो भूले खातिर रनिया रे दादू में पनिया रे तो भूले खातिर रनिया रे दादू में पनिया रे हो तो प्यार पहिले जिके चिनार गइले हो तो प्यार पहिले जिके चिनार गइले खत्म पहिले कहानिया रे तो भूले खातिर रनिया रे दादू में पनिया रे डीजे अखिलेश लोहान दादू में पनिया रे दादू में पनिया रे हो देखी धोखा छोड़ी हमके चली गइले रे चली गइले रे कमन हमसे ना बतइले रे ना बतइले रे कजक रही हम तुझसे बहुतेरी तुझसे बहुतेरी होते के धोखा छोड़ी हमके चली गइले रे चली गइले रे कमन हमसे ना बतइले रे ना बतइले रे करत रही हम प्यार तुझसे बहुतेरी कैसे के जी बताओ खत्म भइल मोर जिंदगनिया रे तो भूले खातिर रनिया रे दादू में पनिया रे तो भूले खातिर रनिया रे दादू में पनिया रे डीजे अखिलेश लोहान दादू में पनिया रे दादू में पनिया रे हो प्यार काहे खातिर पहिले नानी भइले रे नानी भइले रे राइटर सुधीर सवरिया के छोड़ी गइले रे छोड़ी गइले रे कैसे जियता राहुल ना देखे अइले रे ना देखे अइले रे हो प्यार काहे खातिर पहिले नानी भइले रे नानी भइले रे राइटर सुधीर समरिया के छोड़ी गइले रे छोड़ी गइले रे कैसे जियता राहुल ना देखे अइले रे वादा तू हमसे कोके बन कइले तू सदा के कनिया रे तो भूले खातिर रनिया रे
स्टूडियो, आमोद।